जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं संगीता यादव। छत्तीसगढ़ म लोकसभा चुनाव के पहिली चरण बर आज अधिसूचना जारी होगे हे। पहिली चरण म सिरिफ बस्तर लोकसभा क्षेत्र बर 19 अप्रैल के मतदान होही। एखरे संगे संग ए सीट बर नामांकन पत्र भरे के काम शुरू होगे हे। पहिली चरण म 27 मार्च तक नामांकन भरे जा सकही। राज्य म लोकसभा चुनाव ल लेके आदर्श आचार संहिता प्रभावी होय के बाद निगरानी दल डहार ले अब तक 2 करोड़ रुपया ले जादा के नगद रकम अउ आने वस्तु जब्त करे गे हे। लोकसभा चुनाव के दौरान आने-आने माध्यम ले मिले निर्वाचन संबंधी शिकायत के तुरते निराकरण बर मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय डहार ले कंप्लेंट मॉनिटरिंग सिस्टम सॉफ्टवेयर बनाए गे हे। कांग्रेस के छत्तीसगढ़ प्रभारी सचिन पायलट ह अपन 2 दिन प्रवास के दौरान काली जांजगीर म राखे गे लोकसभा स्तरीय कार्यकर्ता सम्मेलन म भाग लिही। उहें, 22 मार्च के रायपुर म स्थानीय कार्यक्रम अउ कार्यकर्ता के बैठका म हिस्सा लिही। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह आज राजभवन म आयोजित समारोह म नवनियुक्त राज्य सूचना आयुक्त नरेंद्र कुमार शुक्ल अउ आलोक चंद्रवंशी ल पद अउ गोपनीयता के शपथ दिलाइन। छत्तीसगढ़ मदरसा बोर्ड रायपुर डहार ले आयोजित हाई स्कूल हायर सेकेंडरी पत्राचार पाठ्यक्रम परीक्षा अउ उर्दू अदीब उर्दू माहिर प्रमाण पत्र परीक्षा अब 14 मई ले शुरू होके 27 मई तक चलही। अग्निवीर भर्ती रैली म आवेदन करे के आखिरी तारीख 22 मार्च हे। प्रदेश ले अब तक लगभग 18,000 उम्मीदवार मन ह ए रैली बर अपन पंजीयन कराए हे। छत्तीसगढ़ तेलंगाना के सीमावर्ती क्षेत्र म सक्रिय 8 लाख रुपया के इनामी माओवादी ह आज सुकमा पुलिस के आगू आत्मसमर्पण कर दे हे। अउ रायपुर रेलमंडल म ट्रेन मन के सुरक्षित परिचालन बर भाटापारा स्टेशन म संरक्षा संगोष्ठी के आयोजन करे गीस। एमा संरक्षा सलाहकार, सुपरवाइजर अउ फील्ड कर्मचारी ह हिस्सा लीन। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।